मैं इन मायां ने एक बात कहणा चाहूँ, जिसी तो हमने थारी बेटी आच्छी लागे है ना, इसा ए जो माँ, उसने माँ ने भी अपणा बेटा प्यारा लागे है, ठीक। इतने दर्दां तै तन्ने जाम राख्या, इतने दर्दां तै उसने अपणा बेटा जाम राख्या, बेटी का घर बस लेण द्यो। राम राम बे सारी बाहणां ने। तो सारियां का स्वागत बे अपणे ब्लॉग पे, और नुए प्यार देंदी रहा करो बे, नुए लाइक और कमेंट शेयर जरूर करया करो बे। अपणे भी बे विचार रखणे जरूरी हैं, और मेरे सुणने जरूरी कोनी बे, आपके भी विचार रख्या करो कमेंट में, कमेंट करया करो और बताया करो बे। तो आज बे भाई मैं सारी हाण देख बाहणां के ऊपर भाई इनकी आवाज़ उठाए जाऊँ, इनके ऊपर वीडियो बनाऊँ, भाई नू हो गया, उस बेबे का गैल यो हो गया, उसका गैल यो हो गया। लेकिन एक हम लेडीज होके और इस जो मर्द जात हो भाई, उसने भी हम, एक आदमी ने भी हम ए जन्म देवां हाँ, वो तो नेग रिश्ते नाते हम बनाए हुए हैं। ये तो जे अगर नेग नहीं बनावांगे ना, तो ये समाज नहीं चलेगा, आगे नहीं बढ़ पावेगा, ना ही कोई माँ का पता लगा, ना ही कोई भाभी का, ना पत्नी का, ना बाहण का। तो भाई नेग है जो, ये तो नेग बने बनाए हैं और समाज ने, लेकिन हमारा जो फर्ज है, हम नारी होके एक हम अपमान नहीं करांगे मर्द का भी। गलत है तो गलत कहवांगे, ठीक है तो ठीक कहवांगे। बहुत सारे मर्द आगा पता है अपना भाई लेडीजां ने छोड़ दे हैं। तो आज यो टॉपिक है एक लेडीज भाई मर्द ने इतना दुख दे दे आदमी ने, तो उसके लिए यह वीडियो है। एक फौजी भाई था, उसका एक बेटा था, और एक बेटा था, तो उसने भाई पता था तेरी पत्नी ऐसे ऐसी है। उसने भाई अपनी पत्नी, देखो, एक आदमी इसा हो घर बसाण की खातर अपनी पत्नी की बेइज्जती कोन करे। उसने भाई अपनी बहुत सारी बात समझाई, कही अक तने जो भी भाई पीछे कर लिया, जो कर दिया, उसने छोड़ के तू अपना आगे बढ़िया तरह रह और खुश रह, अपने बच्चा ने पाल ले। देखो, इसके हिसाब तै भी मन्ने नू लागा कहीं ना कहीं उसका मन था, उसका अपनी लेडीज का, पत्नी के अंदर मन था बहुत ज्यादा, वो अपना घर बसाना चाहवा था। फौजी था भाई। और भाई कई इसे भी हो जाए फौजी जिनने बेरा कोनी, कई भाई मान सम्मान करे है कि अपनी औरत का भी, चाहे किसी भी हो। लेकिन भाई वा औरत कोनी मानी, दो दो दिन बाहर रह आवा, चली जावा, और हिम्मत की बात, वा फोन भी उठा ले उसके। तो भाई उसने उसके घरक्यां तक भी कही सुनी। एक जो माँ हो है ना पीछे, उन मायां ने मैं हाथ जोड़ के कहूँ, कल मेरी भी माँ है, लेकिन मैं अपनी माँ ने कदे गलत, ना तो मैंने अपनी माँ तै कदे सपोर्ट लिया और ना ही मैं लेऊँ। मेरा तो एक ये ही जिंदगी की कहानी। और लेकिन ये जो मायां पर सपोर्ट लेवे न, मायां ने बतावे हैं, और माँ ने ये पता हो तेरी बेटी गलत है, तो माँ ने सपोर्ट करना ही चाहिए। लेकिन भाई परिवार ने ही बेरा था, तो भाई बीत गए नुए थोड़े थोड़े दिन। भाई उसने पंचायत करी, पंचायत करने के बाद में उसने भाई मान गी वा, भाई उड़े लेके गए, नु सोचे पर इसमें क्यों पंचायत करिए कि अपने घरां ही बैठ गए मैं। भाई उनने कह बैठ गए तो 10-20 आदमी मान्या, बेटी के उसके प्रूफ दिखा दिए, सबूत दिखाए, बताया तेरी बेटी इसे इसे है। भाई देखो, एक आधी कोनी माने, एक आधी हाँ भर ले, ना मेरा तो है ही नहीं, मेरा है ही नहीं, वा नू कही गई, ले चलो कोई बात नहीं। उसने फिर भी नू मान लिया, घर बसा लेगी, चाल। अपना भाई वो कहा सुनी होगी, उसकी माँ ने, भाई छोरी की माँ है, जब वो पंचायती में कहने लगी, उसकी माँ ने कह दिया कि के नाम है, आधी तनख्वाह लेगी मेरी बेटी तो आड़े बैठी, अरे कोनी भेज दे, कोनी मेरी बेटी ने आड़े रखांगी। जो ये इस तरीके की बात करें नी, ये माँ है, इन तो मैं एक बात कहना चाहूँ, बेटी जिसी तू तेरी बेटी ने जामे, इसे अगली भी अपनी बेटी ने जामे है। बेटा जामे वा भी। नू ना सोचे कि तन्ने जाम देणी इतनी तकलीफ हुई, बेटा जाम देणी उसने भी तकलीफ हुई है। इस किस्म की जो माँ हूँ ना, मैं या बात कहना चाहूँ, थोड़ा सोच समझ के, जित बेटी ब्याहो ना आप, वा घर बसाण की खातर ब्याहो हो, ठीक, उजाड़न खातर कोन ब्याहदी। ठीक, अक भाई ब्याह दिया और कुछ उसका पति है, जब ससुराल में चली जा ना, तो पति और पत्नी के बीच का रिश्ता हो जाए, उसमें म्हारा इंटरफेयर करने की जरूरत कोनी रहंदी। ठीक, तो ये इस प्रकार की माँ ही ने मैं कहूँ, अपना छोड़ के अपनी बेटी ने बुला के ओढ़ण पहरण का दुख है तो ओढ़ण पहरण का समझा के अपने बटेऊ ने समझा, उनने अपना ओढ़ण पहरण का दे दे बेटी ने। ठीक, यो है नहीं है कि बेटी का मान सम्मान नहीं करे, बेटी का मान सम्मान करना चाहिए। बुलावे उसने प्यार ते बोलो, प्यार ते रहो। हाँ ठीक है भाई, कोई गलती लाग है तो बेटी भी कह सके है अपने परिवार लग। जब वा बेटी खुद इसा काम करेगी तो बेटी तक माँ का समझाने का फर्ज था। वा एक माँ सारे कुणबे कै ऊपर को होकर अपनी बेटी की वो करे मेर। देखो, ये हालांकि मेरे अंदर कई बातें निकल चुकी हैं, मन्ने पता है इन चीज़ां का, मैंने अपने कदे माँ का इंटरफेयर नहीं होने दिया। और लेकिन एक बात और बताऊँ मैं, वो आगी, आगी भाई, हफ्ता 10 दिन ठीक रही, वो अपने ड्यूटी पे चल्या गया। बूढ़ी माँ थी, आके माँ तै बात पूछी, माँ क्यूकर रहवै घरां, बात भी करी जांदी उसके गेल फोन में। बोले, भाई रोज तड़के जा, सांझ नै आवै है। फिर भाई फोन फान चेक करया उसका, फोन में उसकी पागे हैं, तो वो फौजी घरां आया था। फौजी घरां आए पाछे वा भाई उसने अच्छी धमका खुड़का दी, कह दी, भाई धमकाओ तो देखो गाए, उसने अपनी पत्नी भाई वा धमका दी चोखी। तो वा है ना भाई, 2 दिन का गैप देगी, वा अपने चली गई। जिस छोरे गैल बात करया करदी, उसके पास में ही चली गई। चली गई तो 2 दिन, एक रात एक दिन गया, अगले दिन फोन करया भाई उसके आदमी ने, कित है? बोले, मन्ने तो जो करना था कर लिया, तन्ने मरना हो चाहे जीना हो जी, और मन्ने तो अपना रिलेशनशिप का, जिसके साथ में बात करे उसके गैल रिलेशनशिप में वो को बनवा लिया कागज। भाई वो तो अपना उसे टाइम काट के फोन सदमा मान गया। सदमा मान गया तो अपना भाई देख्या, उसका छोटा हा था भाई, छोटा हा ही बालक था। अर अपना ले जाके वो तो भरी नहर के में बालक भी रो भी कूद गया। वो तो भाई किते नू भरी नहर थी, टोया बाल्या, वो तो पा गया। वो बालक था छोटा हा, वो नहीं पाया। छोटा हा बालक था जो, वो भाई के बेरा मोरिया मर गया, किसे किल्या में चल्या गया बह के, हैं। एक बाप पे अपना बेटा भी कोन देख्या गया। अक तू किसके भरोसे छोड़ेगा तेरे बेटे ने, हैं? देख लो कितनी, मतलब, एक उसकी इतनी ममता दिखाई उस आदमी ने, अक भाई उस पर अपना बेटा भी कोन छोड़्या गया, हैं? तो बहुत, मतलब, नू नी बेरा म्हारा समाज में हो के रहा। उड़े कौन सा भाई उसने दो बर का मिल गया, जो इस किस्म की होनी है, दुखी होया करें। अरे, तमने रहना है तो तू कम से कम तू उसका घरे बसा लेंदी, तू उड़े रही रहंदी, हैं? घर तो बसा ले सुथरा डाले। जब अगला तन कुछ कहंदा है, कोन बेरा होंदे होंदे। तो भाई, इब वा बूढ़ी माँ है, वा के करेगी, उसके धोरे कुछ भी कोन रहा। मैं उस माँ तक या बात कहना चाहूँ, तेरी बेटी तो रहगी, अर तेरा तो किम्मे कोन बिगड़्या, बिगड़ तो उसका गया। मेरी माँ ने कहना चाहूँ, बिगड़ तो बेटा लगा गया, उसकी वंश बेल भी कोन चाली। उसका जमा नाश हो गया। इस किस्म की है ना जो ये कर्म करे हैं, इन्हें मैं हाथ जोड़ के कहना चाहूँ, अपनी बेटियां के घर बसाण सीखो, उजाड़न ना सीखो। जिसा तम अपना बेटा बसाण सीखो हो, तमने बेटी ब्याह खंदा दी, उड़े उसका भी हाथ जोड़ के नू कह, बेटी तने जो चीज चाहिए वा देवांगे, ओढ़ण पहण ते तने रहण कोन द्यां, और अपना घर बसा, लड़ाई झगड़ा तो तेरे घर सुलझ, मेरे ना आवे, ठीक? तो मेरी तो या हाथ जोड़ के रिक्वेस्ट है एक बाणा, तो बस प्लीज वीडियो ने शेयर कर दियो, और जब बाणो आपने अच्छी लगी हो तो कमेंट कर दियो, ठीक? और वे शेयर जरूर, कमेंट जरूर करना और लाइक करना। और वे इस भाई के साथ में जो गलत होया है, इसके लिए भी आप एक कमेंट जरूर करना फौजी भाई के लिए। तो भाई की आत्मा ने भाई भगवान शांति दे। और भाई राम राम, मिलांगे नेक्स्ट वीडियो में।